तनी सच्ची खाई दोना अपन सामान रे तनी सच्ची खाई दोना हमारा ओरिया न सना चिखबो सारे तू नहीं कुछ खाए चटनिया है जान ए बाबूजी खा हाँ तो का हाल में भाई लोग उम्मीद करो तानी की ठीक हो पालो तो आज हम फिर से बात करे वाला बानी भोजपुरी गाना के ऊपर। तो ये वीडियो शुरू से अंत तक ले देखिए लो तबे मजा आई। अब वीडियो शुरू के तो पहले बता दीनू आ कि ये वीडियो खाली मनोरंजन खातिर बनावल गइल बा। केहू के अपना दिल दिमाग गुर्दा फेमड़ा लड़ा लसुन कोई पर नहीं खेले देखे तो बिना कोनो बकचोदी के शुरू कर आज के वीडियो। बोला काका हम कह दी रोपनिया ये जान ए पवन भैया तू कुछ बो अलुआ भंटा कुछ बो लेकिन भौजी से पहले पूछ लो तब वही हो। कट्ठा डेढ़ कट्ठा भंटा तू एक कट्ठा बोदी हो धनिया है जान। अच्छा एक कट्ठा धनिया बोदी हो तो ए भौजी इतना नाच गा के बतावेला खाली धनिया बोआवे खातिर ई तो 5 रुपये के बाजार से मिल जाई आ चाहे फ्रीओ में मिल जाला सब्जी खरीदला पर। अरे कुछ तो धनिया खाही के बा तो पुदीना के कहो आम के कहो बैगन के कहो बैगन के कौन धनिया चटनी खाला रे। यही नहीं अभी और सुनिए हम कुछ खाए चटनिया है जान। ए बाबूजी खाली चटनी खाए खातिर इतना झमेला तो पवन भैया से तू पुदीना ले रहतू काहे कि उ पुदीना बेचेला नु तो बहुत मजा आवेला। धनिया खाए खातिर नु इतना झमेला ना होखे के चाही काहे कि 5 रुपया में नु बाजारियों में मिलेला आ फ्रीओ में मिलेला सब्जी खरीदला पर। तो रुको जरा यही से हम कहतानी भइलू अब जवान रे। अच्छा जवान भइल तो का झोटिया उखड़बो सारे तू नहीं आगे बोलो। तनी सच्ची खाई दोना अपन सामान रे तनी सच्ची खाई दोना हमारा ओरिया न सना चिखबो सारे तू नहीं गाना गावता रे महो खा के सार मोछ जमल बावे गधा के झाट खानी आ सामान चिखिए सरवा वैसा गाना गावता रे समूह आज हंसी आ जाता। आगे वीडियो लगाओ कैमरा में। धक भर प्यार हमसे करेले बतार के कन्हैया चढ़ीले कौन सी ए भौजी एक बार और कह दे झांक भर पले हो कि झांक भर पले बुझेबे ना कोइल हो एक बार और कह नते। धक भर प्यार हमसे करेले बतार के कन्हैया चढ़ीले। हाँ झाट भर प्यार करेला आ वो में तू कन्हैया चढ़ जालू मोहरे तू तो गला में चढ़ तू तहारे मोही चोदो। घोड़िया के हमारा कटोरी बनैला सनिया के दूध रोटी ओही में खैला। सानिया के दूध रोटी खैलो तो ए भौजी आगे बताओ किसान के दूध रोटी खैलो तो का भइल आगे बताओते हैं। चट्टी चट्टी ढूंढी राजा मर जाइबो लागत कि ओही में घुसर जाइबो। अच्छा भोरी चाट के मर जइबो तो ए भौजी तू एगो काम करी ह अतवार मंगर के दिने नु 2 दिन पैखाना रोक के आ सुबेरे सारे के मुंह पर पाद दी हो। अरे भर के उठ के बैठ जाई आ कही नु कि ए लिबोरना के माई आ पादने में देरी क्यों लगाई अरे वही चोदो ये कह के उठी। गोरी हर चीज हो कि हमारा ब्रिज गोरी हर चीज हो कि हमारा ब्रिज हो। ए भैया हम बतावा तनी चीज हो कि हमारा ब्रिज हो ओकर सामानवा नु एकर वही चोदो समुंदर हो आ ओकर दोनों हेडलाइटवा नु पहाड़ हो आ नीचवा वाला नु बंगाल के खाड़ी हो आ एगो ओकरा आगवा नु हमर आड़ी हो सारे तू नहीं। ये कौन गाना है रे गजब बेइज्जती है। तो भाई लोग आज के वीडियो में इतने रहल है उम्मीद करो तानी नु आगे वीडियो अच्छा लागल होई। अगर वीडियो अच्छा लागल होई नु तो चैनल के सब्सक्राइब कर लो आ लाइक कमेंट कर दलो तबे मजा आई आ मिला तनी अगला वीडियो में। आज खातिर बाय।